ओम आदि अनादि अनंत आत्मेभ्यो भगवते अवधूत वायापागल देवाय नमो नमः। खेलना पाइण जे सोने शिशु गणे खेलती धन रत्न पाइते सोने जने मुग्ध हुअंती नहिले चूड़ान्त दुर्दशा नुहे विभु दर्शन सहजे मिलिबा धन की धरा देव बहन पिपासा जाहार हृदय बलवती नुहई सेही एका जल सुगुण दुर्गुण बारई सेही परी धर्म पिपासा जार नुहई बड़ भ्रमी भिन्न भिन्न धर्मे भाजे ता हाथ गोड़। शरीरटी यंत्र अटई तही यंत्री ईश्वर रथाकारटे देह सेही सारथी सार आदेश जे परि से दिए मुहि ताहा करई जहा कहे ठाई हृदय ताहा भासई मुहि मानस न मान जे परि सेही बता उठाए ताहाकु आचरी लोकरे भल मंद बोलाए मिश्री सरबत जे जन आस्वादन करई गुड़ पणारे ता मन की केबे तृप्त हुई। पवित्र हृदय जे हुआ तांकु भक्ति करिछि लोक देखाणिया भावरे करे नाही से किछि जेबा हुए सरकारंक प्रति एकाग्रचित सुमरी विभुंकु सर्वदा करे जनम सार्थ अविसर्न करी भक्षण नाही ईश्वरे प्रेम ताहा पक्षे सेही अर्ण जे गोरु मांस समान गोमांस भक्षणे अछई जार भक्ति विभुरे अटई से खाद्य सात्विक सेही लोक पक्षरे। खेलना पाइले जे सोने पिला माने खेलती माँ दर्शन पाइले शीघ्र ताकु तेजंती सेही परी धन सम्मान पाई लोक जगते विश्वकर तांकु भूलिण तही रमे नीरते विभु दर्शन जे लभे तेजे से धन जन नीति ताहा भावी अलिक तही नुहे मगन धूली सम भवे अटई जेते धन दरब विश्वपिता माता अज्ञाते हुए भूषित जीव। बड़ई कटाक्ष तांकर यदि संतान प्रति धूली पोछा पोछी यतने ताकू घरे नियंती
যে সনে পরশ সংযোগে লুহা হুই সুনা সুনা হই গলে নুহই কেবে লুহারে গণা যেউ জন তথা হুই ভক্ত তাহা দয়ারে নহে সে অভক্ত কেবে হে বণে অবা সংসারে পঙ্কে কলিকত্রা সমান সিদ্ধ মানে অটন্তি সংসারে থিলে হে জড়িত তহি কেবে নুহন্তি পিতଳ ବାସନ ମାଜିଲେ ନୀତି ହୁଏ ଉଜ୍ଜଳ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଧ୍ୟାନ କରିଲେ ମନ ତଥା ନିର୍ମଳ ହୋଇଥିଲେ ପାତ୍ର ସୁନାର ନୁହେଁ କେବେ ମଳିନ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ତଥା ଜାଣିଲେ ଲୋଡ଼ା ନୁହଁଇ ଧ୍ୟାନ ଆଲୋକ ଭାବନା ଯାହାର ତଥା ପକ୍ଷେ ଅନ୍ଧାର ପାପ ବୋଲି ଯେହୁ ଭାବଇ ପୁଣ୍ୟ ସିନା ତାହାର ନ୍ୟାୟ ଦଣ୍ଡ ଯେବା ଧରଇ ସେହି କରେ ଅନ୍ୟାୟ ସୁଖ ପୂଜା ମନ ଖୋଜଇ ଦୁଃଖ ଭୋଗେ ନିଶ୍ଚୟ পাদে জোতা পিন্ধে যে জন কণ্টা বড়ে ভুলই জ্ঞান সাহায্যরে তেসন জ্ঞানী ভবে ভ্রমই আপনা হৃদয়ে বিভুঙ্কু যেহু দর্শন করে অমৃত সন্তান পদবী লভে মর দেহরে পরদা মধ্যরে যেপরি নারী গণে থান্তি ଦେଖିକେ ନ ପାରେ ତାହାଙ୍କୁ ସବୁ ସେହୁ ଦେଖନ୍ତି ପରମ ପୁରୁଷ ତେସନ ଏହି ଘଟ ମଧ୍ୟରେ କରନ୍ତି ସକଳ କରମ ରହି ଗୁପ୍ତ ଭାବରେ।